जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन ह बड़े बुआ संग आए हन, ओकर बहिनी घर। बड़े बुआ संग आए हन, ओकर छोटे बहिनी घर, यानी कि हमर छोटे बुआ घर। कैसे संगवारी हो, देखो सब दीदी मन आए हन, अउ अपन सहेली संग गोठियात हे संगवारी हो। चलो, आ गे हन घर। हाँ, याद है, आता सर मोर लइका हर जगह जय करथे यार, हर जगह महादेव के। वाह, कैसन बड़े देख ना, ए दे रे। हाँ, मस्त है वो, एकदम सुंदर। बुआ घर में आवे, पूरा गार्डन गार्डन, दिल गार्डन गार्डन होथे बुआ। ला देख के दिल गार्डन गार्डन हो जाथे। Garden garden. नहीं यार, भी समझ जावत रे सब झन। ता भाई के दादा ऐसे। ये दद्दा। तो पहले बताना चाहिए ना। चलो, ऑटो वाला ल बुला लेथन। नहीं रो, मैं काबर रोहूँ? खुशी खुशी जाओ, खुशी खुशी आओ। ओ का के? रोए की क्या बात है? चलो। चलो, चल, चल, अंदर में का साग बना है, सब। अरे, वो तो बड़े बुआ का स्नेह थोड़ी है, एकदम इमोशनल नहीं। तो रोथस त का मिलथे? थोड़ी है रे वो। तितली संगवारी हो। का मिलही बता ना रोए में? छवि, यार तितली रे। छवि तितली देख तो दे, या तो देख, देख, मस्त बैठे। नहीं, नहीं, बता। ओ, हमन के दे लंच ब्रेक हो गए हे। कते कर लाइट वाइट के बटन ना, है ना? हट तो, हट तो गोपी, बंद कर। अब ये देखो संगवारी, इतना सुंदर फूल मोर लइका तोड़ दिस, मस्त ऑरेंज कलर के हेबे। चलो ठीक है, खाना वाना खाबो, सब झन खाए ल बैठे हन। छोटे बुआ यहाँ है, आज के खाना है, ओकर बाद निकलबो घर। तो हमन ह छोटे बुआ के खाना खा रहा दे मखना भाजी, जेला काली भसकाए रहे ते वाला, नहीं? कैसे वो? ए वाला बुआ भतीजी, बुआ भतीजी मन मखना भाजी तोड़ के लाए संगवारी हो, ऊंचे ले। बारी बारी, अरे भाई, इसने छछले रहिसे हे। अउ मस्त लागत हे संगवारी हो, सब झन खावत हन त। नहीं, अब हम जाबो, फिर निकलबो। तो दागे हमर बुआ। रतनपुर। रतनपुर के तोरई। हाँ, अउ करेला भी ले वो। करेला भी ले। हाँ। तोरई डलाए ना ते वही के। इम डलाए वो? हाँ। तभे मैं कहा, काय लंबा लंबा डलाए कि के, मैं समझते नहीं हो, करेले प्याज डाल देगा, बुआ फोरन में कहा था। तोरई है। ये हमारे मखना डला। मखना डाल तो अच्छा लग जाए। हमारे घर के मखना डला दी सब। हाँ, तभी। हो, अब हमन खाना पीना खा के रहे ना, अब बुआ है जोरे, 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 देखे, खजानी जोरे। ठेठरी खुरमी बरा सोहारी, अउ बनाबो मुठिया, अउ बनाबो मुठिया। बुआ, पाँव परन देने वो। मैं पाँव पात रहूँ तो खींचत खींचत लेग गे तोला। मैं है पाँव पात रहूँ तो खींचत खींचत ला ले। चलो। ये लइका मन अत्याचारी करथे। चलो, ऑटो में बैठबो। संगवारी हो, हमन हा छोटे बुआ घर ले बड़े बुआ घर आ गे। अउ बड़े बुआ हमन ला तीजा के लुगरा देवत हे। देखाव, तीजा के लुगरा रे। मोर मइके के चिन्हा, अरे हमर बुआ घर के चिन्हा, हमर तीजा के लुगरा। ए दे, तीजा के लुगरा बांटत हे। चलो संगवारी हो, बाय बाय। चलो, चलो, हाँ, चलो। जोरे, अभी कपड़ा मन जोरिस हे। आज सिया तो जावत ही रोवत हो। सिया। हाँ, ऊपर में चला, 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 पाहूँ। चल ना, अभी गार्डन तो पाना छे। आराम से। सिया अपन पापा ला काका, काका कहिके रोवत हे, वहाँ ददरी। काकी, काका कथे। अपन मम्मी पापा ला काकी, काका कथे ह, एकर संग में। ले, ले, ले। बाय सिया, बाय बेटू, बाय, बाय। काका। वो काका है वो तोर वो, वो काका है तो पापा को रह दे। आथे बेटी, आथे, आथे। बाय, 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 बाय बेटी, बाय, बाय। चलो, अब मजा है संगवारी हो। संगवारी हो, हमन हा बलौदा से रायपुर के लिए बस बैठ गए, अउ रायपुर वाले पहुंच गए लगते। रायपुर मतलब कहाँ पहुंचे? विधानसभा आने वाला उनका? विधानसभा आगे। आगे, अच्छा, वो तो और भी दिखत नहीं। जगह उतारी है ना? हाँ। ये मने जब उतरबो की विधानसभा भी पहुंच गए संगवारी हो मन हा, और लइका मन सुत के उठ गए अउ सो गए हा, अउ सो हे। हीरा वो। दिखत नहीं है। अरे, दीदी मन दिखत। चलो, संगवारी हो गए ना। चलो, संगवारी, बाय बाय। आप अपन जात हव दीदी घर, संगवारी हो। चलो, हमर घर। ठीक है। वरना जाबे दीदी घर। मैं कहा था ना, ये महीना पूरा तीजा घूमे निकल जाएगी। एक घर जाबे ना। नहीं धरे बेटी, नहीं धरे रे पगली, पगली। नहीं धरे, अरे, अरे, नो हरे, वो तो और पैसा नो हरे बेटा। एकर 10 रुपया दे, एकर मामी ते गंवा गे, तेल गंवा गे कहा। एमे धरे रही जेब में अपन। देख ना बेटा, होही रे। अच्छा देख। ले, कुछ नहीं है बेटा, मैं छवि को गुपचुप खिलाऊंगी, ठीक है? समय हो जाए। छवि, कैसे बेटू? कहाँ है बच्चा? खा तो पैसे दे। ए, रुद्रा। कौन गया बोले? ए, टाइमिंग लेट हो गई, थोड़ा सा पीछे आ गए, थोड़ा जल्दी आ खड़े हो गए थे सब। चलो, संगवारी हो, मैं हमारा बस चेंज करते हैं। उधर बस नहीं, ये वाला बस में जाओ आप मन के, अरे यार, के बजे पहुंच गो लागत हे। बप्पा बैठो बोलो, मैं बप्पा बैठे छवि हो बप्पा में। अरे हो, हमन हा पहुंच गए। हमर गोबरा नवापारा कोन उखाड़ के ले गया? गोबरा नवापारा वाला मन, ए गोबरा, ए दे, दे गोबरा। नवा पारा। अंदाज आऊ त नवा हे संगवारी, जैसे नवापारा। हाँ। ए, तोर लगे। तोर काम आ रे हा। ठीक है। हाय। हाँ, सब बढ़िया। तो अभी हमन ह नवापारा पहुँचे हन और नवापारा पहुँच के हमन ह मोमोज सोमोज खा खुई के, चाय पानी पी पुई के फिर निकल गए हन मार्केट के ओर। और गणेश के भी दर्शन करे हन, साथ ही साथ बप्पा के। चलो बाबा, ये रहो। ठीक है, बने रहो आप मन ह आगे वीडियो में। शॉपिंग बर जाथन संगवारी हो, मइके आबे त कतको शॉपिंग करे रहस, खंगेच रथे वइसने ओमन अउ रेंगत हे आगू म तीन झन दीदी मन ह। चला उठे जल्दी जल्दी। यो, ये देखो गणेश जी के दर्शन, बप्पा जी के दर्शन कर लेबो। लइका खड़े हो गए हे। अभी एती अउ बप्पा के दर्शन करबो, देखो एक नंबर। चलो अभी एती हमन हा गुफा में प्रवेश करबो। नवा नवा दुकान खुल गए संगवारी हो नवापारा में। छवि देख तो, देख तो बेटा। कहाँ घुस गई री? संगवारी हो, तो ये देखो बप्पा जी के दर्शन करो आप मन ह, बोलो गणपति बप्पा मोरया। हमन जावत रहे सदर बाजार, अउ देखो नोनी मन ह आरती धर के जावत रहिस, वइसने हमू मन ह बचपन में हमू मन जात रहे संगवारी हो, जब उसने नाना रहे ओकर मन जी तब। अउ एती आगे म अउ बइठे बप्पा, चलो आप मन ल देखात हौं। ये देखो, ये पंडाल बहुत ही सुंदर लगत हे नी। अब बोलो गणपति बप्पा मोरया, सदर बाजार में जतना गणपति बइठे हे, वो सबके दर्शन कराहूँ आप मन ल मैं ह। ओकर बाद दुकान पहुँच के हमन ह, ये देखो, साड़ी के छटाई छटनी चालू हो गे, साड़ी दिखावत हे बे दुकान वाले मन ह। एक झन अउ दीदी आ रहिस ना, ओकर बर साड़ी दिखात रहे, तीजा के साड़ी। तो चलो बने रहो आप मन ह ओरिजिनल आवाज के मजे लो, बहुत सुंदर सुंदर साड़ी देखे ल मिलही आप मन ला। एमन डिजिटल प्रिंट हरे का? ये हरे डिजिटल प्रिंट वाला। संगवारी हो, देखो ना, सब साड़ी खरीद के आए। इसने तो देखा इसका, ये अंदर में हूँ। इधर अच्छा लगा है। हाँ। सिंगल पीस बचे, 10 पीस आया था मेरे पास, एक ही पीस बचे हैं। ये वाला कपड़ा देखो, लाइट वेट कपड़ा है। कलर अच्छा दिखत हे। हाँ, ये भी मस्त दिखत हे, रेडीमेड। थोड़ा उल्टा दिखा दिस ना, ऐसे दिखाना रिस। हाँ, मस्त दिखत हे। कलर भी अच्छा, चटले कलर ना। हरा। 1350। हाँ, ब्लाउज भी अच्छा है एकर। तो संगवारी हो, देखो साड़ी हमला अभी तक दिखातेच हे अउ फाइनल हो चुके रहिस साड़ी, ओकर बाद भी अउ दिखात रहिस बे। अउ साड़ी एक झन ला लेना रहिस हे, लेकिन हमन गे हन चार झन संगवारी हो, काबर कि सबके पसंद जानना जरूरी रथे, है नहीं? तो इसी टाइप के। अउ एकर साड़ी ऐसे नहीं है कि एक झन ले गे तो एक झन लीस, लीस अउ दू झन हेबे एक्स्ट्रा। अउ दोनों झन मतलब ठीक ठाक साड़ी ले हन। तो रात के समय रहिस हेबे, दुकान बंद होए के समय रहिस, फिर भी हमन ह साड़ी ले बर गे रहेन ना, दुकान वाला दिखाइस भी हमन ला, बहुत अच्छा लगिस हेबे। अउ एती मोर लइका अलगे रोल चलात रहिस संगवारी, मोर बाल ला खेलत रहिस हे, टाइल्स म अकेला, दुकान वाला चॉकलेट दिस तेला खाइस हे, खेलत रहिस हे। दुकान में एकदम मतलब खेलथे फ्री होके, झिल्ली वगैरह मतलब खेलत हे। अउ कतनो देखे रहा संगवारी, हमन अइसने छांट छुटी के देखथन ना, त हमन ला अच्छा लागथे अपन हाथ से। दुकान वाला बोलथे भी कि देख लो अपने से ऐसे करके, त हमन ह देखथन, अभी देखो ये बहुत ही सुंदर एकदम हैवी, हैवी भी है, प्राइस भी हैवी है। अउ देखो दीदी देखत रहिस हे, इसने देखत रहे मतलब कि फाइनल हो चुके रहिस हमन के। तो चलो बने रहो अपन ओरिजिनल आवाज के मजा लेवो। है ना? एकर बर नी ले कपड़ा, एकर बर लेवा गे ना वो। दिवाली शॉपिंग बर आबो कहा। अरे हो, अब दीदी के लुगरा खरीदा गे, तब दीदी के बेटा बर। ये कलर अच्छा लगा। ये अगर ऐसे सिंपल कपड़ा लेके सिलवाऊँ तो ये तो हमार बाबू के में हो जाएगा। बहुत ज्यादा बड़े हैं। छोटे मिल जाइए। हाँ। अच्छा लगा के मस्त। नहीं, तोर बाबू के नहीं हो, छोटे होई। साइज छोटे दे दो। 550 रुपया पड़ी दीदी, देख ले रहे। मस्त लगा थे। अच्छा लगा कुर्ता, ये देखो, ये सॉफ्ट है, ये सॉफ्ट है। 550। वो दुकान बंद होए के बेरा में दुकान खोल के हमला साड़ी दिखाइस हे, कैसे? कैसे गड़ी दुकान खोल के हमला साड़ी दिखाइस हे बे? चलो पानी पीबो। त अउ देखो पूरा नवापारा नगर के दुकान बंद हो गई। सोना चांदी छोड़, सोना चांदी लेना है, सोना चांदी। गुरुदेव जन नहीं हो, देख लेबा तो हम दुकान खुल्ला है। पानी पिए बर रे, वो लइका पीहूँ किस ता। पी लेबो, तहन जाबो। हाँ, वॉशरूम भी किस हे। छवि, हेबे ना? पिया दे लइका ला। ओकर घर है का भैया ये? पहले हाँ। जानत हो, लेकिन फिर भी से एती पीछे नहीं देखे रहे ना। चलो संगवारी, अब हमन ह घर जाबो सीधा। हाँ। शॉपिंग हो गए, तीजा, दिवाली, करवा चौथ सब। ओकर बाद संगवारी हो, खरीदे के बाद सोचेन चलो ओ रोड ला घलो घूमत घूमत जाथन गंज रोड ला, ऐसे कि तो गंज रोड के गणपति बप्पा गली में बैठे रहिस हेबे, जो कि पूरा मक्का दाना से निर्मित रहिस हेबे। चलो आगे बढ़थन। अभी आओ आप मन ला बप्पा के दर्शन कराहूँ अपन टेंशन, मतलब ये देखो एती आहन सोनकर पारा गंज रोड में जो है ये ते बप्पा बैठे रहिस, ये ह रहिस हे हसदेव के थीम में बैठे रहिस हे। गाना चलत हे तेकर सेती मैं ना आवाज डालत हूँ। अभी मोर लइका ह ना देख के सिट्टी पिट्टी गुम हो गई रहिस ओकर, भूत ला दूरिहा ले देख डर रहिस हे, डरावना थोड़ा अंदर सीन ह, थोड़ा डरावना रहिस हे, है ना। पुतना मैं ओला डरवा दे रहे हूँ, डरवाए नहीं हूँ मैं तो, मोर से पहले तो वही देख डर रहिस हे वो ह। तहन दीदी ओला चुपचाप उठा के लेगिस हे अंदर। अउ ये देखो, चलो आप मन ओकर रिएक्शन देखो, है ना, मैं आप मन ला दिखात हूँ। अंदर देखो कितना भीड़ है, देखो एती बर ये दे हिलत रहिस मन ह, अउ ओकर चेहरा के एक्सप्रेशन देखो ये दे। चलो अपन ह ओरिजिनल आवाज के मजा लो थोड़ा। ते मन ला उदे, वहा दे, पूतना है रे भैया, पूतना। अब मम्मा मांगे ना। दे। संगवारी हो, तो हमर आज के शॉपिंग, ए दीदी हो, आज के शॉपिंग पूरा हो गए, अउ प्लस गणेश देखल भी हो गए, घुमाई भी हो गए। अउ ना, अउ संगवारी हो, हमर सबो गणेश नहीं देखे हन, लेकिन एक रोड के देखे हन, ए रोड के नहीं देखे हन, ए रोड के एक ही देखे हन, लेकिन कम देखे हन, लेकिन बम देखे हन। कम देखे हन, लेकिन कम में बम देखे हन। चलो, पुलिस वाला मन पेट्रोलिंग कर। तुमन तीजा शॉपिंग करत हो, तो दिवाली, दशहरा, सबो ला करत हो, समझ नहीं आत। ये मना है। सब ले एक साथ कर संगवारी हो, काबर कि दिवाली दशहरा हम साफ सफाई में बिजी हो जाए, बेचारी मन तन करे नहीं सकिन, आया? बने कथ रही। चलो ठीक है, मैं हमन आगेन अपन घर, अउ तीजा के लुगरा हम काकी मन देख भी ड्रेस है, हम मतलब ओ काकी मन ह, अउ जो बहिनी रहिस ना एक झन रितु, ओकर घर के मन ह सब झन देख, ओकर मन के देखे हन, दिखाए हन। तो आज के वीडियो बस इतने ही, अब मिलबो अगला वीडियो में। टाटा बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो ज़्यादा लंबा झन हो सकत हे, का पता। शुभ रात्रि।